देखो एक तो इतना साल के प्यार बा आ इतना इंतजार कैला के बाद अब बियाह भइल बा। ए सखी हमरा तो बुझाते नहीं थे कि सुहाग रात में हम का करे। तू ही कुछ बतावा ना, उहे करे। हमार मन के ललसा बा, भगवान से यह निहोरा करत तनी सखी। हम सोचा तनी कि हम अपना राजा जी के आखिया में देखी नो तो सुबह होकबे मत करे, खाली राते रह जा और उनकर अखिया में यही हम बसल रहे एकदम चांद खानी। कि सुनी सुनी भगवान भगवान जन बिहान होके दी कि आज राजा जी के कोरवे में जवान होके दी। आज राजा जी के कोरवे में ले आई लगवन यो बही छोट बांधे राजा लइका ले आई एगो लड़की के तार फेवरेट हनु गाना और फरमाइश आइल हम चाहिए कि अगर से पीछा छूट जाए, लेकिन चाहे वाला की संख्या के बदौलत हम कुछ ना कर सकते। एगो लड़की के बियाह बड़ा कम एज में भइल बा। शादी भइला से अक्सर आज के लड़की दुखित रहेली सब, बाकी देखी लड़की अपना सखियों से कहतिया और भगवानों से कहतिया। ए हमार सखी सुना नो, देखो एक तो इतना साल के प्यार बा आ इतना इंतजार कैला के बाद अब बियाह भइल बा। ए सखी हमरा तो बुझाते नहीं थे कि सुहाग रात में हम का करे। तू ही कुछ बतावा ना, उहे करे। हमार मन के ललसा बा, भगवान से यह निहोरा करत तनी सखी। हम सोचा तनी कि हम अपना राजा जी के आखिया में देखी नो तो सुबह होकबे मत करे, खाली राते रह जा और उनकर अखिया में यही हम बसल रहे एकदम चांद खानी। ए सखी तू ही बतावा ना, ऐसन का करी हम पियवा संग कि हमरा के कबो ना भुलाए। तहारी सखी बतावे वाली ना होई, ई जगह मिले तो पास दिले सखी लोड़ावे फोड़ दे। लड़की को हतिया कि आज हो पहिला मिलनवा मिलल सजनी के सजनवा। बाकी है प्रोग्राम के मालिक बहुत लोग बा, बाकी सही सही बाएं दहिने जेने देखी मालिक के लोग बैठल बा। बाकी कोई बात ना, हम घरे बानी कुछ नहीं खी कर सब ना ना कि हमार अंगे अंग गुलाब नियन खिलाल बा बदनवा। सुनी सुनी भगवान जन बिहान होके दी कि सुनी सुनी भगवान भगवान जन बिहान होके दी कि आज राजा जी के कोरवे में जवान होके दी। आज राजा जी के कोरवे में, आज राजा जी के कोरवे में जवान होके दी। सुनी सुनी भगवान जन बिहान हो
अभी अभी पुलिस भैया के पार्टनर साहब ये हमारा और से बाबू रखे के बाद हमने के देवे बनी राम बाबू राय जी की ओर से बहुत बहुत आशीर्वाद मिलल। बाबा के पार्टनर हैं, भोला बाबा के पार्टनर बनी राम बाबू भैया की ओर से बहुत बहुत आशीर्वाद मिलल। लड़की कहते हैं रानी राजा जी के ओठवा में ओठ जब सटी तहरा से बोले लायक नहीं थे घरी राजा जी के ओठवा में ओठ जब सटी भुक भुक बड़ी हमारा दिलवा के मोती भुक भुक बड़ी हमारा दिलवा के मोती की रात भर आरल भुके दरिया रात भर लभ के दरिया में नेहान हो खेती कि आज राजा जी के कोरवे में जवन हो खेती आज राजा जी के कोरवे में आज राजा जी के कोरवे में जवन हो खेती बहुत सुंदर बहुत यह तो कला बा हमने के अभी अभी हमरा के आशीर्वाद दिले बनी ये है घर के गार्जियन श्री जोगेंद्र राय जी। जोगेंद्र राय चाचा की ओर से पिताजी की ओर से बहुत बहुत आशीर्वाद मिलल। पीयूष बबुआ की ओर से भी आशीर्वाद मिलल। लड़की कहते हैं रानी रोवा गनगनाई पिया कोरा जब उठाई है रोवा गनगनाई पिया कोरा जब उठाई है ठाकुर मनोज हम जियारा जुड़ाई है ललन भोजपुरी हम जियारा जुड़ाई है रवो गोलू राजा के एक 1000 रुपया के पुरस्कार प्रमोद भैया के माध्यम से मिलल। प्रमोद भैया के सहयोग आशीर्वाद स्नेह प्यार दुलार जीवन भर बना रहे यह प्रमोद भैया से आग्रह करब विनती करब। राम कुमार यादव जी मीठेपुर यहाँ के बैल के दलाल लिखल गई बा जो लिखल गई बा उहे हम बोले तनी हम अपना मुँह नहीं कहत। छोटू ड्राइवर जी जिला पटना पालीगंज दुल्हिन बाजार से भाई के पुरस्कार मिलल बा। यही पुरस्कार गोलू राजा के
थोड़ा सा कि आज राजा जी पीयूष बाबू तो हमें गर्दा खबर दिलो कि आज राजा जी के गोदिए में चले के प्रेस बाबा अरे जवान हो खेती आज राजा जी के गोदिए में जवान हो खेती सुनी सुनी भगवान जन बिहान हो खेती कि आज राजा जी